असांजो जेको टॉपिक अॼु जो आहे उहो कहिड़ो आहे पार्ट्स ऑफ स्पीच। पार्ट्स ऑफ स्पीच घणा आहिनि? पार्ट्स ऑफ स्पीच जेको आहिनि 8 आहिनि। घणा आहिनि? 8 आहिनि। जेके सिंधी में चइबो आहे ॻाल्हाइण जा लफ़्ज़, टोटल ॻाल्हाइण जा लफ़्ज़ जेको आहिनि उहो घणा आहिनि? 8 जेको आहिनि लफ़्ज़ 8 पार्ट्स ऑफ स्पीच। 8 जेको पार्ट्स ऑफ स्पीच जेको आहिनि उहे आहिनि। त कहिड़ा कहिड़ा आहिनि उहो मां तव्हांखे ॿुधायां, ऐं उनखे सिंधी में छा चइबो आहे उहो मां तव्हांखे ॿुधायां थो। ऐं हीअ जेको मुकमल जेको असांखे हिन शयुनि जी स्पेल जेका उहो बि यादि करणी आहे, हिनखे सिंधी में छा चइबो आहे उहो बि यादि करिणो आहे। ऐं हिनखे डिटेल बाय डिटेल पाण पढ़ंदासीं त उहो जेको आहे अॼु पाण जे हिनखे ॾिसूं था त घणा पार्ट्स ऑफ स्पीच हूंदा आहिनि ऐं उनखे सिंधी में छा चइबो आहे ऐं उनजी स्पेल्स छा आहे। ठीकु आहे। त सभिनी खां पहिरीं जेको आहे उहो आहे इसम। नंबर 1 पंहिंजो जेको आहे इसम। सिंधी में इसम या नालो चइबो आहे ऐं इंग्लिश में उनखे चइबो आहे नाउन। NOUN। NOUN नाउन। नाउन जेको आहे उनखे सिंधी में इसम या नालो चइबो आहे। नंबर 2 जेको आहे सेकेंड नंबर जेको आहे माना ॿियो नंबर जेको असांजो जेको पार्ट्स ऑफ स्पीच में जेको अचे थो पार्ट उहो आहे नंबर सेकेंड जेको असांजो आहे प्रोनाउन। PRONOUN प्रोनाउन। देन प्रोनाउन जेको आहे इनखे सिंधी में चइबो आहे ज़मीर। सिंधी में छा चइबो आहे? ज़मीर। सिंधी में छा चइबो आहे? ज़मीर चइबो आहे। त नंबर 3 जेको असां जेको पार्ट्स ऑफ स्पीच में जेको अचे थो नंबर थर्ड जेको असांजो आहे वर्ब। VERB वर्ब। वर्ब खे फल या कम्ब चइबो आहे। फल या कम्ब चइबो आहे। नंबर 4 असांजो जेको अचे थो एडजेक्टिव। ADJECTIVE एडजेक्टिव। ऐं एडजेक्टिव खे सिंधी में चइबो आहे सिफ़्त। सिंधी में छा चइबो आहे? सिफ़्त चइबो आहे। एंड नंबर 5 असांजो जेको आहे छा आहे? वर्ब एडवर्ब। वर्ब या एडवर्ब। ADVERB एडवर्ब। ADVERB एडवर्ब। एडवर्ब खे सिंधी में चइबो आहे तरफ़। ठीकु आहे। एंड नंबर 5 ही है। एंड नंबर 6 जेको असांजो आहे नंबर 6 आहे प्रीपोजिशन। प्रीपोजिशन PREPOSITION। प्रीपोजिशन खे सिंधी में चइबो आहे हर्फ़े जर। छा चइबो आहे? हर्फ़े जर। एंड नंबर 7 जेको असांजो थींदो आहे कंजक्शन। CONJUNCTION कंजक्शन। कंजक्शन जेको चवंदा आहिनि सिंधी में हर्फ़े जुमिलो। हर्फ़े जुमिलो। एंड नंबर लास्ट जेको असांजो आहे आख़िरी नंबर जेको पार्ट्स ऑफ स्पीच अचे थो 8 नंबर जेको असांजो आहे इंटरजेक्शन। INTERJECTION इंटरजेक्शन जेके सिंधी में चइबो आहे हर्फ़े निंदा। त हीअ जेको आहिनि पंहिंजा पार्ट्स ऑफ स्पीच आहे जेको 8 पार्ट्स ऑफ स्पीच आहिनि। ऐं हिनखे तव्हां बिल्कुलु हिन जा स्पेलिंग जेको उहो बि यादि कजो ऐं हिनखे सिंधी में छा चइबो उहो बि यादि कजो। हाणे असां पढ़ो था अचो त अॻिते वधूं था ऐं पढ़ंदासीं नाउन। त हिन जो पहिरीं जेको हिसो आहे हिनखे पढ़ंदासीं नाउन। नाउन खे कंप्लीट पढ़ण खां पोइ पढ़ंदासीं पाण प्रोनाउन। प्रोनाउन खां पोइ पढ़ंदासीं वर्ब। वर्ब खां पोइ एडजेक्टिव। एडजेक्टिव पोइ एडवर्ब। एडवर्ब खां पोइ प्रीपोजिशन। प्रीपोजिशन खां पोइ कंजक्शन। कंजक्शन खां पोइ इंटरजेक्शन पढ़ंदासीं। त नंबर वाइज़ हिनखे पढ़ंदासीं ऐं स्टेप बाय स्टेप थोरी शइ खे पढ़ंदासीं जेको अव्हांखे सम्झ में अचे। छो त बिगिनिंग में असां थोरी शइ पढ़ंदासीं। एडवांस लेवल में जेको आहे अव्हांखे असां बिल्कुलु जेको अंदरि गहराई सां सम्झाईंदासीं। त अचो असां नाउन जे नाउन खे ॾिसूं था त नाउन छा आहे, उनजो कमु छा आहे। त अचो ॾिसूं था नाउन खे। जी त हाणे पंहिंजो छा आहे नाउन आहे ऐं नाउन खे सिंधी में छा चइबो उहो तव्हांखे मूं ॿुधाए छॾियो आहे। नाउन जी स्पेल बि तव्हांखे ख़बर आहे। त नाउन जो यूज़ जेको आहे उहो असीं पढ़ंदासीं। इंग्लिश में नाउन खे सिंधी में अक्सर करे नालो बि चयो वेंदो आहे। तव्हांखे मूं ॿुधायो पहिरीं त नाउन छा आहे? कंहिं बि शइ जो नालो। इन दुनिया में जेका बि शइ आहे बाइक, मोटरसाइकिल, कुर्सी, मोबाइल, बोर्ड, पेन, डस्टर, इहे सभु मुंहिंजा नाला आहिनि। इहे सभु छा आहिनि? नाउन आहिनि। छा आहिनि? नाउन आहिनि। कंहिं बि माण्हू जो नालो थी वियो, कंहिं बि जाइ जो नालो थी वियो, कंहिं बि शइ जो नालो थी वियो ऐं कंहिं बि जानवर जो नालो थी वियो, इहे सभु पंहिंजा नाउन में शुमार थियनि था। नाउन जी डेफिनेशन ईअं आहे त नाउन इज़ अ नेम। नाउन इज़ अ name of person, place, thing or animal। हाँ ॾिसो छा आहे नाउन इज़ अ नेम जो डेफिनेशन जेका हीअं आहे नाउन इज़ अ नेम ऑफ अ पर्सन, प्लेस और थिंग। मतिलबु कंहिं बि माण्हू जो,
कंहिं बि जाइ जो, कंहिं बि शइ जो, कंहिं बि जानवर जो, चारिनि जा जेको बि नाला जेको आहिनि उहो असांजो अचे त नाउन में शुमार थींदा। ठीकु आहे, त इहो नाउन एग्ज़ाम्पल असां वठी सघूं अहिड़े तरीक़े सां। त नेम ऑफ पर्सन जो असां एग्ज़ाम्पल अहिड़े तरीक़े सां वठंदासीं। नेम ऑफ पर्सन छा हूंदा आहिनि? एग्ज़ाम्पल में हीअं आहे, नंबर 1 नेम ऑफ पर्सन। नेम ऑफ पर्सन कहिड़ा आहिनि? एग्ज़ाम्पल अली ऐं आलम, ठीकु आहे, ऐं दिलावर ऐं आकाश ऐं रीटा ETC। ठीकु आहे, हाणे ॾिसो, हाणे हिन में नाला जो असां ॾिना आहिनि। नेम ऑफ पर्सन में छा आहे? कंहिं बि माण्हू जो नालो, मतिलबु पर्सन माना माण्हू जो नालो। जीअं अली हिकिड़ो नालो आहे, आलम हिकिड़ो नालो आहे, दिलावर हिकिड़ो नालो आहे, आकाश हिकिड़ो नालो आहे, रीटा हिकिड़ो नालो आहे। त हीउ जेको बि नाला आहिनि, ॾिसो नेम ऑफ पर्सन में छा आहे? हीउ जेको नाला आहिनि, जंहिं बि माण्हू जो नालो आहे, छोकिरी हुजे, छोकिरो हुजे, वॾो हुजे, ॿुढो हुजे, जेको बि हुजे, हुनजो जेको बि नालो हूंदो उहो छा आहे? नाउन हूंदो आहे। नंबर सेकेंड छा आहे? प्लेस में अचे थो। सेकेंड नंबर छा आहे? नेम ऑफ प्लेस। हाणे जाइन जा नाला ॾिसो, नेम ऑफ प्लेस में छा थो चए? उमरकोट, स्कूल एंड पार्क एंड होटल। हाणे ही छा आहे? नेम ऑफ प्लेस माना जाइन जा नाला। जाइन जा नाला छा थींदो? उमरकोट, स्कूल, पार्क, होटल ETC वग़ैरह वग़ैरह। ठीकु आहे, हाणे ॾिसो जाइन में जेतिरियूं जायूं आहिनि, हॉस्पिटल्स थी वियो, शइ जा दुकान आहे वग़ैरह, रेस्टोरेंट, खाइण जूं होटलूं, जेको बि नाला आहिनि, इहो हिननि जा जेको बि नाला हूंदा। स्कूल्स आहे, बिल्डिंग स्कूल्स जेको आहिनि, ऐं वॾा वॾा ऑफिसूं जेको आहिनि, उन जा नाला हूंदा। ऐं उहो नालो जेको आहे, बिल्डिंग्स जे नाला जेको आहिनि, जेका प्लेस जेका बि जाइ आहे, न्यूयॉर्क थी वई, उमरकोट थी वियो, कराची थी वियो, कुंडरी, जेको बि शहर जेको आहिनि, इहे सभु पंहिंजा अचनि था नाउन में। ठीकु आहे, एग्ज़ाम्पल हमारे साम्हूं आहिनि। ॾिसो पार्क बि जॻह आहे, होटल बि हिकिड़ी जॻह आहे, उमरकोट हिकिड़ो शहर आहे, उनखे जॻह आहे, स्कूल में बि जॻह आहे। त हीअ आहे नेम ऑफ पर्सन एंड प्लेस थी वियो। नंबर 3 असांजो आहे नेम ऑफ छा आहे? थिंग। नेम ऑफ थिंग छा ईंदो? जी पेन बि आहे, या मार्कर, ॾिसो मार्कर बि आहे, या बोर्ड, ठीकु आहे, या बुक। हाणे ॾिसो नेम ऑफ थिंग छा आहे? शयुनि जा नाला। हाणे शयूं, पेन बि हिकिड़ी शइ आहे, मार्कर बि हिकिड़ी शइ आहे, बोर्ड बि हिकिड़ी शइ आहे, बुक बि हिकिड़ी शइ आहे। जी नॉन लिविंग थिंग्स माना बेजान शयूं, जेको उनजो जेको बि नालो हुजे, पंखो हुजे, बाइक हुजे, चेयर हुजे, ठीकु आहे, इहो सभु छा आहे? नॉन लिविंग थिंग आहे। त थिंग्स जा जेको शयुनि जा जेको नाला आहिनि, जेका बि शइ आहे उनजो नालो जेको आहे उहो कंहिं में शुमार थिए थो? नाउन में शुमार थिए थो। ठीकु आहे, उहो बि हिकिड़ो नाउन ई आहे। जी नंबर 4 असांजो आहे नेम ऑफ एनिमल। नेम ऑफ एनिमल में छा थो थिए? कंहिंजो नालो? एग्ज़ाम्पल जानवर जो नाला ॾिसो, डॉग, ठीकु आहे, या कैट, ॾिसो, या डोंकी, ॾिसो, या मोंकी, ॾिसो, लॉयन, ठीकु आहे। हाणे ॾिसो, हाणे नेम ऑफ एनिमल माना जानवरनि जा नाला। हाणे जानवरनि जे नालनि मां कहिड़ा नाला अची वञनि था? डॉग माना कुतो बि हिकिड़ो जानवर आहे, त इहो बि पंहिंजो नाउन आहे, छो त जानवर जो नालो आहे। ठीकु आहे, त उहो बि नाउन आहे कुतो। कैट ॿिली जेका आहे उहा बि नाउन आहे। ठीकु आहे जी। डोंकी माना गॾु, ठीकु आहे, उहा बि छा आहे पंहिंजी? डोंकी माना खोदो, उहो छा आहे? उहो पंहिंजो नाउन आहे। तंहिंखां पोइ ॿियो छा आहे? मोंकी माना भोलड़ो। मोंकी माना भोलड़ो छा आहे? हिकिड़ो नाउन आहे।
दैन लॉइन माना शी भी हिकिड़ो पंहिंजो छा आहे नाउन आहे। त हीअ सभु जेको आहे नाउन मतिलबु नाउन जेको इसम आहे उनजा एग्ज़ाम्पल हुआ उहो मूंखे सम्झ में आया था। उमेद त हीअ वीडियो जेको आहे मूंखे सम्झ में आयो। ऐं हिकिड़ी ॿी इंफॉर्मेशन असां वठी आया आहियूं KG जा बि लेसन बि वठी ईंदासीं। KG ॿारनि नंढड़े ॿारनि लाइ जेको बि KG पढ़णु चाहे त उहो बि असां लेसन जेको आहे जल्द सां जल्द ऐं सिंधी अदब जे बारे में असां जेको सुठो टीचर आहे उहो बि असांखे पढ़ाईंदो। त हीअ नाउन मूंखे सम्झ में आयो, नाउन न सम्झ आया असांखे कमेंट में पुछंदा ऐं वीडियो कीअं लॻी इहो बि असांखे ॿुधाईंदा कमेंट में। ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा, वीडियो खे लाइक कंदा। अल्लाह हाफ़िज़। पंहिंजो प्यारनि जो ख़्यालु रखिजो, पंहिंजो ख़्यालु रखिजो। ख़ुदा।